नमस्कार, तुं'दा सभनें दा मता मता स्वागत ऐ साढ़े अपने गै यूट्यूब चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं च। में जानवी शर्मा, GCW parade college BA पैह्ले सत्र दी छात्र आं ते तुसें सारें गी बसाखी दे ध्यारै दियां मतियां मतियां मुबारखां। ते अज्ज अस जानगे जे बसाखी दा ध्यार की ते कदूं मनाया जंदा ऐ। बसाखी मुख्य रूपै च 13 जां 14 अप्रैल गी मनाने आह्ला सिक्ख ध्यार ऐ। डोगरी च बसाखी गी बसोआ आखेआ जंदा ऐ। एह् पंजाब ते देश दे बक्खरे-बक्खरे हिस्सें च बड़ी धूमधाम कन्नै मनाया जंदा ऐ। बसोआ मूल रूपै च इक सिक्ख ध्यार ऐ, जेह्ड़ा सिक्ख धर्म ताईं नमें साला दा प्रतीक ऐ। एह् ध्यार हिंदू धर्म दे लोकें द्वारा बी मनाया जंदा ऐ। 10वें सिक्ख गुरु श्री गोबिंद सिंह जी होरें 1699 च खालसा पंथ दी नींव रक्खी ही। उस्सै दिन खालसा पंथ दा गठन कीता गेआ ते इस कारण सिक्ख धर्म दे लोक इस ध्यार गी बड़ी खुशी कन्नै मनांदे न। भारत दे सारे गुरुद्वारें, बशेश रूपै च पंजाब दे बक्खरे-बक्खरे इलाकें च इस दिन सजाए जंदे न ते लोक इस दिन पूजा करने ताईं गुरुद्वारे च आंदे न। हिंदू धर्म दे लोक बी इस दिन अपने नमें साला दा जश्न मनांदे होई मंदरें च जाइयै पूजा पाठ करदे न। इस खास ध्याड़े आह्ले दिन लोक जगह-जगह मेले लाइयै अपनी खुशी दसदे न ते कन्नै गै मठाइयें आह्ली दकाना पर बक्खरे-बक्खरे पकवान बी बनाए जंदे न। आखेआ जंदा ऐ जे बसोए दे म्हीनै फसलां पूरी चाल्ली पक्कियै त्यार होई जंदियां न ते पूरे देश दे किसान इस दिन फसलें गी कट्टने दा जश्न मनांदे न। इस दिन गी शुभ दिन मन्नेआ जंदा ऐ ते सिक्ख धर्म च पंज खालसा दी अगुआई च सड़कै च जलूस कड्ढेआ जंदा ऐ, जित्थै लोक पालकी पर गुरु ग्रंथ साहिब होरें गी लेइयै जंदे न। ते कन्नै गै इस खास ध्याड़े आह्ले दिन लोक जलियां आह्ले बाग च जाइयै शहीदें गी श्रद्धांजलि बी दिंदे न। खीर च फ्ही तुसें सारें गी इक बार परतियै बसोए दियां मतियां-मतियां मुबारखां। ते जेकर तुसें गी साढ़ी वीडियो पसंद आई होग ते साढ़ी वीडियो गी लाइक, शेयर ते कमेंट ते सब्सक्राइब साढ़े चैनल गी करना नेईं भुल्लेओ। धन्नवाद।